एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में पूनम डोगरा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कांग्रेस उप्पर नशाना साधदे होई उ'नेंगी संविधान दा सभनें शा बड्डा विरोधी करार दित्ता। उ'नें गलाया जे जम्मू कश्मीर च आतंकवाद अपने खीरी साह लै करदा ऐ। सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी होरें जम्मू कश्मीर दे पुंछ जिले दी नियंत्रण रेखा उप्पर सतर्कता सरबंधी प्रबंधें दा जायजा लैता। आईजी बीएसएफ कश्मीर फ्रंटियर अशोक यादव होरें अमरनाथ यात्रा लेई सेना दी कार्रवाइयें सरबंधी त्यारियें दा जायजा लैता। ते केंद्री मंत्री अश्विनी वैष्णव होरें ग्लोबल इंडिया एआई शिखर सम्मेलन दा उद्घाटन कीता ते गलाया जे एआई दी क्षमता दा इस्तेमाल करने दे भारत दे नजरिये दा उद्देश्य प्रौद्योगिकी दा लोकतंत्रीकरण करना ऐ। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया पूनम। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज कांग्रेस उप्पर निशाना साधदे होई उनेंगी संविधान दा सब्भनें शा बड्डा विरोधी करार दित्ता ऐ। राज्यसभा च संसद दी सांझी बैठक च राष्ट्रपति मुर्मू हुंदे आसेआ अभिभाषण पर धन्नवाद प्रस्ताव दा परता दिंदे होई मोदी होरें दोश लाया जे कांग्रेस दी सोच अनुसूचित जातियें, अनुसूचित जनजातियें ते होरनें पिछड़े वर्गें दा विरोध करने दी ऐ। उनें मुक्ख विरोधी धड़े पर साबका राष्ट्रपति रामनाथ कोविंद हुंदा अपमान करने दा बी आरोप लाया ते आखेआ जे उन्नै राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदा अपमान करने च बी कोई कसर नेईं छोड़ी। प्रधानमंत्री होरें आखेआ जे संविधान छड़ा अनुच्छेदें दा संकलन नेईं, सगुआं एह्दी भावना ते शब्द सरकार लेई बड़े कीमती न। मोदी होरें आखेआ जे संसद दे दौनें सदनें दी सांझी बैठक च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे अभिभाषण दे धन्नवाद प्रस्ताव उप्पर राज्यसभा च जवाब दिंदे होई आखेआ जे संविधान सरकार गी बत्त दस्सने आह्ला इक प्रकाश स्तंभ ऐ, जेह्दी लोऽ च कोई बी सरकार संविधान दे नियमें कायदें मुजब देश चलाई सकदी ऐ। प्रधानमंत्री होरें बाबा साहेब डाक्टर भीमराव अंबेडकर हुंदे योगदान दी सराहना करदे होई आखेआ जे संविधान 75वें ब'रे च प्रवेश करा करदा ऐ। उनें संविधान दिवस मनाने पर विरोध प्रकट करने आह्लें पर निशाना साधदे होई आखेआ जे एह् आम लोकें दा ध्यार बनी गेदा ऐ, कीजे लोकें एह्दा मतलब ते म्हत्तव समझी लैते दा ऐ। एनडीए सरकार दे त्रीए कार्यकाल दौरान सरकार दे नजरिए पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे गरीबी दे खलाफ लड़ाई सरकार दा प्रमुख एजेंडा होग। उनें आखेआ जे देश च गरीबी दे खलाफ लड़ाई सरकार दा पैह्ला मकसद ऐ ते मेद प्रकट कीती जे सरकार एह्दे च पक्क गै कामयाब होग। उनें आखेआ जे कल्याणकारी योजनाएं गी रफ्तार, गैहराई ते विस्तार सरकार दी सब्भनें शा अव्वल तरजीह ऐ। उनें गलाया जे सरकार अपने त्रीए कार्यकाल च देश गी दुनिया दी त्री सब्भनें शा बड्डी अर्थव्यवस्था बनाने लेई वचनबद्ध ऐ ते उन्नै एह्दा पक्का धैइया कीते दा ऐ। उनें आखेआ जे जम्मू कश्मीर च आतंकवाद अज्ज अपनी खीरी साह लै करदा ऐ ते बक्खवाद आह्ली सोच बी। उनें आखेआ जे पीएम किसान सम्मान निधि योजना तैह्त 10 करोड़ करसानें गी लाह् पुज्जा ऐ ते पिछले 6 ब'रें दौरान 3 लक्ख करोड़ रपेऽ कोला मती रकम करसानें च बंडी दित्ती गेई ऐ। उनें आखेआ जे कोविड महामारी दी चुनौती दे बावजूद बी मुल्ख दुनिया दी पंजमीं बड्डी अर्थव्यवस्था बनी सकेआ, एह् अपने आपै च इक बड्डी कामयाबी ऐ। उनें आखेआ जे लोकें सरकार आसेआ पिछले 10 ब'रें दौरान कीते गेदे कम्में दा पूरा समर्थन कीता ते उनें गल्लें दे बजाए कारकर्दगी गी चुनेआ। उनें आखेआ जे 6 द्हाकें दे बाद पैह्ली बारी लोकें कुसै सरकार गी उप्परोतली त्री बारी देश दी सेवा करने दा मौका दित्ता ऐ। भ्रष्टाचार बारै गल्ल करदे होई मोदी होरें आखेआ जे केंद्री एजेंसियें गी भ्रष्टाचारियें खलाफ कार्रवाई करने दी खु'ल्ली छूट दित्ती गेदी ऐ। प्रधानमंत्री होर जिसलै एह् भाशन देआ करदे हे, विरोधी पार्टियां, जिंदे च कांग्रेस, डीएमके, टीएमसी, आम आदमी पार्टी, आरजेडी, खब्बे धड़े दियां पार्टियां ते होर किश दल शामल न, उनें रौला रप्पा पाए दा रक्खेआ। राज्यसभा अध्यक्ष जगदीप धनखड़ होरें उनेंगी बार-बार अपनी सीटें पर बौह्ने लेई आखेआ, पर ओह् आखे नेईं लग्गे ते वाकआउट करी दित्ता। एह्दे पर प्रधानमंत्री होरें आखेआ जे विपक्ष कश उंदे आसेआ गै पुट्टे गेदे सोआलें दा परता सुनने दी बी हिम्मत नेईं ऐ, इस करियै वाकआउट करी गे न। सदन च उत्तर प्रदेश दे हाथरस च कल पेश आए दे दर्दनाक हादसे च होए दे जानी नुकसान उप्पर बी सदन च बसोस प्रकट कीता गेआ। राज्यसभा अध्यक्ष होरें आखेआ जे घायलें दे इलाज लेई लोड़चदी हर मुमकिन सहायता उपलब्ध करोआई जा'रदी ऐ ते मामले दी जांच लेई इक कमेटी दा गठन करी दित्ता गेदा ऐ। राज्यसभा दी कार्रवाई अज्ज अनमिथे समें लेई स्थगित करी दित्ती गेई ऐ। दौनें सदनें दी संयुक्त बैठक च राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू हुंदे अभिभाषण उप्पर धन्नवाद प्रस्ताव मगरा सभापति जगदीप धनखड़ होरें एह्दी घोशणा कीती। सेना प्रमुख दा औह्दा सांभने मगरा जनरल उपेंद्र द्विवेदी होरें अज्ज पुंछ जिले दा अपना पैह्ला-पैह्ला आधिकारिक दौरा लाया ते सतर्कता बरतने ते नियंत्रण रेखा पर मती चौकसी बरतने लेई आधुनिक तकनीकें दे इस्तेमाल उप्पर जोर दित्ता। अपने दौरे दौरान जनरल द्विवेदी होरें मुक्ख अफसरें कन्नै उच्च स्तरै दी मीटिंग बी लाई। उंदे कन्नै उत्तरी कमान दे जीओसी एमवी सुचेंद्र कुमार, 16 कोर दे जीओसी नवीन सचदेवा ते 25मीं डिवीजन दे जीओसी गौरव ऋषि होर बी मजूद हे। इस मौके जनरल द्विवेदी होरें अधिकारिएं गी नियंत्रण रेखा पर होर मती चौकसी बरतने दे निर्देश दित्ते। उनें गलाया जे साढ़े मुल्खै दी अखंडता लेई साढ़ा सतर्क रौह्ना बड़ा मता जरूरी ऐ। एह्दे लेई आधुनिक तकनीकें दा इस्तेमाल करना लोड़चदा तां जे अस अपने बन्ने कन्नै लगदे इलाकें दी होर बेहतर तरीके कन्नै हिफाजत करी सकचै। बीएसएफ दे कश्मीर फ्रंटियर दे महानिरीक्षक अशोक यादव होरें अज्ज बल दिएं कार्रवाइएं सरबंधी त्यारिएं दा जायजा लैता, जेह्ड़ी अमरनाथ जी दी यात्रा लेई दक्खनी कश्मीर दे पैहलगाम आह्ले इलाके च तैनात कीती गेदी ऐ। 52 दिनें दी एह् यात्रा ऐकती शनिवारें यात्रा दे दौनें रस्तेआं शुरू होई ही। अधिकारिक जानकारी मुजब, यात्रा दे पैह्ले 4 दिनें च 74,000 कोला मते श्रद्धालु पवित्र गुफा च कुदरती बर्फू कन्नै बने दे शिवलिंग दे दर्शन करी चुके दे न। यात्रा दी सुरक्षा लेई सारे इलाके च निग्गर बंदोबस्त कीते गेदे न। पुलस ते केंद्री थेहारबंद बलें दे अलावा फौज गी बी बाह्रले घेरे ते उत्थें प्हाड़ें पर तैनात कीता गेदा ऐ। बीएसएफ दे इक प्रवक्ता ने जानकारी दित्ती ऐ जे आईजी होरें सुरक्षा बंदोबस्तें दे सब्भनें पैह्लुएं दी तफसीली समीक्षा कीती, जिंदे च रस्ता खोलने आह्लिएं रोड ओपनिंग पार्टिएं दी सतर्कता दा बी जायजा लैना शामिल ऐ, जेह्ड़े निर्विघ्न यात्रा दे 24 घैंटे डटे दे रौंह्दे न। उनें उत्थें तैनात बलें कन्नै गल्लबात बी कीती। श्री अमरनाथ जी दी यात्रा लेई कीती जा'रदिएं साफ सफाई दिएं त्यारिएं सरबंधी अभियान दे अज्ज दूए ध्याड़े लाल चौक श्रीनगर दे घंटाघर इलाके च लोकें च बड़ा मता उत्साह दिक्खने गी लब्भा। यात्रुएं दा स्वागत भव्य सांस्कृतिक कार्यक्रमें कन्नै कीता गेआ। इस मौके घर ते शैह्री विकास विभाग दियां कमिशनर सैक्रेटरी मनदीप कौर होर मुक्ख परौह्नियां हियां। होरनें दे अलावा जम्मू कश्मीर स्मार्ट सिटीज दे सलाहकार केशव वर्मा, श्रीनगर म्युनिसिपल कारपोरेशन दे वरिष्ठ अधिकारी, झील संरक्षण ते प्रबंधन प्राधिकरण ते होर दूए वरिष्ठ अधिकारी बी उत्थें मजूद हे। इस समारोह च स्वच्छ तीर्थ यात्रा दे अनुभव गी बढ़ावा देने लेई परंपरा ते आधुनिकता दा बड़े शैल सनाखड़े ढंगै नै इस्तेमाल कीता गेआ। इस मौके पर बोलदे होई मनदीप कौर होरें स्वच्छता अभियान दी म्हत्ता पर लोऽ पाई, जेह्दा उद्देश्य यात्रुएं गी प्लास्टिक दा इस्तेमाल नेईं करने ते साफ सफाई बनाई रक्खने लेई प्रोत्साहित करना ऐ। जम्मू कश्मीर च बपार गी बढ़ावा देने सरबंधी संगठन जेकेटीपीओ ने जिला प्रशासन पुंछ दी सांझ भ्याली कन्नै अज्ज पुंछ च ई-कामर्स दे मजूदा अभियान दी श्रृंखला दा सरिस्ता कीता। अतिरिक्त जिला विकास कमिशनर संदेश शर्मा होरें इस सरबंधै च इक कार्यशाला दा उद्घाटन कीता। एह्दे बारै गल्ल करदे होई एडीडीसी होरें गलाया। काफ़ी फार फ्लंग और बैकवर्ड एरिया है, जैसे कि लोअर मंडी का एरिया है, वहाँ पर राजमाश है, पीकन नट्स है, उनको मार्केटिंग में काफ़ी डिफ़िकल्टीज होती है। उन ग्रोअर्स को काफ़ी सीधा बेनिफिट मिलेगा इससे, और जो वीवर्स हैं हमारे, उनको भी जो मार्केटिंग में दिक्कत होती है, तो इसका उनको भी काफ़ी फ़ायदा मिल पाएगा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूनम डोगरा। इलैक्ट्रानिक्स ते सूचना प्रौद्योगिकी मंत्री अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे मसनूई सूझबूझ यानी आर्टिफिशियल इंटैलीजैंस दी क्षमता दा इस्तेमाल करने दे भारत दे नजरिये दा उद्देश्य प्रौद्योगिकी दा लोकतंत्रीकरण करना ऐ। नमीं दिल्ली च अज्ज ग्लोबल इंडिया एआई शिखर सम्मेलन दा उद्घाटन करदे होई मंत्री होरें इस गल्लै पर जोर दित्ता जे प्रौद्योगिकी हर कुसै लेई असान ते फैयदा सुविधा पजाने आह्ली होनी लोड़चदी ऐ। उनें दस्सेआ जे सरकार तौले गै एआई मिशन शुरू करोग, जेह्दी लागत 10,000 करोड़ रपेऽ ऐ। उनें आखेआ जे सार्वजनिक निजी भ्याली यानी पीपीपी राहें 10,000 जां एह्दे शा मते ग्राफिक प्रोसैसिंग यूनिट, जीपीयू दे एआई कंप्यूट बुनियादी ढांचे च पैहा लाङन। अश्विनी वैष्णव होरें आखेआ जे इक एआई नवाचार केंद्र बी स्थापत कीता जाग, जेह्ड़ा उच्च गुणवत्ता आह्ले डेटा सैट हासल करने पर ध्यान केंद्रित करोग। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें अज्ज कजाकिस्तान दे अस्ताना च रूस दे विदेश मंत्री सर्गेई लावरोव हुंदे कन्नै मौजूदा समें च युद्ध क्षेत्र च रवा'रदे भारतीय नागरिकें दी स्थिति उप्पर गंभीर चैंता बुज्झी। डाक्टर जयशंकर होरें उंदी सुरक्षत ते तौले वापसी लेई गलाया। दवें मंत्रियें शंघाई सैह्योग संगठन शिखर सम्मेलन दे बक्ख बाहरें भारत रूस दपक्खी सांझेदारी ते होर दूए बक्ख-बक्ख मुद्दे उप्पर व्यापक चर्चा कीती। भारत दा पैह्ला सौर अभियान आदित्य एल-1 अंतरिक्ष यान सूरज ते धरती दे बश्कार एल-1 बिंदु पर अपना पैह्ला चक्कर पूरा करी चुके दा ऐ। भारतीय अंतर्राष्ट्रीय अंतरिक्ष संगठन इसरो ने जानकारी दित्ती ऐ जे कल एह्दे स्टेशन कीपिंग मनोवर ने दूई प्रभामंडल कक्षा च बिजन कुसै दिक्कत अड़चन दे कम्म करना मुमकिन कीता। आदित्य एल-1 अभियान गी 2 सितंबर 2023 गी लांच कीता गेआ हा। एह् लैग्रेंजियन बिंदु एल-1 उप्पर इक भारतीय सौर वैधशाला यानी इक चाल्ली दी लैबार्टरी ऐ। इसी 6 जनवरी 2024 गी एह्दे लक्षित प्रभामंडल कक्षा च दाखल कराया गेआ हा। इसरो ने दस्सेआ ऐ कि आदित्य एल-1 अंतरिक्ष यान प्रभामंडल कक्षा च एल-1 प्वाइंट दी परिक्रमा पूरी करने च 178 दिनें दा टैम लांदा ऐ। जिला प्रशासन रियासी ने अज्ज पंथल ब्लाक दे बक्ख-बक्ख करसानें गी राई-बाई च कम्म आने आलियां मशीनां ते त्रै ट्रैक्टर प्रदान कीते। एह् मशीनां प्रधानमंत्री हुंदी आत्मनिर्भर भारत मुहिम तैह्त दित्ती गेइयां। साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई रियासी दे डिप्टी कमिशनर विशेष महाजन होरें गलाया। 50% सब्सिडी दी जाती है किसान को। मैकेनाइजेशन का ये इम्पैक्ट और ये फायदा होता है कि जहां पे आपको 10 दिन लगते हैं पूरे खेत को यूज करने के लिए, वहां पे आप 2 या 3 दिन में उसको जोत सकते हैं, फसल उगा सकते हैं और बाद में उसी फसल को ट्रांसपोर्ट भी करने में ये ट्रैक्टर आपकी मदद करेगा। जो हमारे साथियों को मिली है, मैं उनको ये रिक्वेस्ट कर रहा था कि अगर वो अपनी यूज के बाद अपने गांव में इर्द गिर्द लोगों को यूज करवाएंगे तो ये बड़ी अच्छी फैसिलिटी रहेगी। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कांग्रेस उप्पर नशाना साधदे होई उनेंगी संविधान दा सब्भनें शा बड्डा विरोधी करार दित्ता। उनें गलाया जे जम्मू कश्मीर च आतंकवाद अपने खीरी साह लै करदा ऐ। सेना प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी होरें जम्मू कश्मीर दे पुंछ जिले दी नियंत्रण रेखा उप्पर सतर्कता सरबंधी प्रबंधें दा जायजा लैता। आईजी बीएसएफ कश्मीर फ्रंटियर अशोक यादव होरें अमरनाथ यात्रा लेई सेना दिएं कार्रवाइएं सरबंधी त्यारिएं दी समीक्षा कीती ते केंद्री मंत्री अश्विनी वैष्णव होरें ग्लोबल इंडिया एआई शिखर सम्मेलन दा उद्घाटन कीता। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।